अब बताई विधायक जी के लगे जाके विधायक जी पैसा जब 1000 दे दिहनी तो फिर कहता कि रउआ नहीं खरीदत न तो मजा नहीं खे जब उहे के पैसा पर मजा आवत रहल तो विधायक जी लोग फेर देला कि विधायक जी रउआ मजा नहीं लेबे धोली आ उहा से लेल तक उहे बेसी मजा आवत तू बगलिए ना कम हम ईमानदार जनते तो जब मजा नहीं खाओ तो पैसा ले लेता जब मजा आवत उ मानत होगा तू लेबो काम करे के हद हो गई भाई हैं अतर लगो लगो भइल लालू जी पर गीत गावे गावे देखो तरह के विधायक जी बैठल बानी आप शायद इकलौता विधायक जी हमने के बानी वो पूरा पार्टी भर में जे लालू चाचा के सबसे करीबी अगर केहू बा उनके विधायक जी बा क्योंकि शुरू से ही हम यहाँ तक सुनले बानी अतना मैंने दिलों रिश्ता बा लालू चाचा से उनके विधायक जी के कि के वो पागलो बौड़ा उनका के नाम धर दी कोकरो के 2000 विधायक जी के दे दे नाम ले लेबे लेकिन उ लालू जी पर गीत सही ना लागल जन गीत गौल हो जन लालू जी के जन आवाज निकल हो अरे बाप रे बाप तू का कहलो लालू जी रहते ये तो उना लालू जी के आवाज के तू मैंने फजियत कहलो ना और सही लालू जी बोली ले हैं पत्थर के सुदर्शन हमरा के बनई काटले उ ठीक करेले का करस पागल से बनई गावस हैं पागल से ना गई है ये लोग मगर गाय के करे समझने के तू केतना निमन गौनिहार बारो अपन रिजल्ट अपने देखलो देखत हम दूसर के तलगा के बैठा नहीं है आई तार दूसर के ताल रहल आ तू केतना निमन गौनिहार बारो हम कहत थोड़े अपन रिजल्ट देखलो चाचा मां कहनी कि 4 बजे ले जनता रहे के चाहिए एक ताल तू और गा देबो तो जनता ना साउंड वाला हो जाता कि अपन बिटोर उठोर के हो चल ये तार कोई लाले मगर के गाना देखिए आई बरो कहां कौन धरती पे बारे अलग अलग मगही लोग के प्रचार कर हैं कि हम मगहिया भातार के चिन्ह का है इने के भातार लोग में कमी हो गइल बा अरे टाइट पर ए बबुआ आई हम जानते तरह असर का कहले हां बकर बकर खाली बात बोल मेन बात विधायक जी ने तो बम्बई बजने के माने मार्केट उतना बाना इतना पैसा उन्हें थोड़ा मिलेला देख के पैसा हो जागे हम जाइले जहानाबाद और हम जइबो ना करे काहे रात भर गावो सवेरे छूट गिरबो त 170 गो 80 ये तो बगली भर विधायक जी हकीकत कहते नहीं सुदर्शन जी तो प्रोग्राम देले हम गई नहीं आ जब खाए के बेरा भई आ ई मोटे मोटे चावल आ पपीता के तरकारी हम कहनी कि हे मगध के धरती अब तरह का प्रणाम करते आज के बाद तेरा धरती भंगो नहीं गए आवने सही लोग आवता इन्हें कौन 16 मिलता तो का होइल पगलाइबे न करे